परनी बियाह के उतार पोसले बपिया रे दूधू गो कबूतर का कहिए सबके। हाँ घाटा में परनी बियाह के उतार पोसले बपिया रे दूधू गो कबूतर तना चरावे धके साड़ी के पलेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर। अगुआ बतैल से टाप हटे रेलिया के ओइनी तो देखनी धंधा कोइले बाबा हेलिया के का कहिए सखी बड़ी दिक्कत में हो गई। अगुआ बतैल से टाप हटे रेलिया के ओइनी तो देखनी धंधा कोइले बाबा हेलिया के सस्ता के सौदा भेटाइल महंगा रेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर माई। खलिया फोकास बकवास में हम बझानी हो प्रेमी परमोध के हम चाल ना समझानी हो। ए सखी खलिया फोकास बकवास में हम बझानी हो संतोष रंजीत के हम चाल ना समझानी हो। कहले सुधाकर रहे गार्डन का गेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर दैया रे दैया तना चरावे धके साड़ी के पलेट पर चिराइया के चोच से खरोच लागल पेट पर।